कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता विष्णू कोळगेकर. संसार पाडव्या निमित्तान कारवारात विविध कार्यक्रम तसेच भव्य शोभायात्रा. हिंदू धर्माच्या संस्कृतीप्रमाणे नवीन वर्षाचो शुभारंभ म्हणल्यार संसार पाडवो म्हणल्यार गुढी पाडवा. या संसार पाडव्या निमित्तान कारवार शहरात नरेंद्राचार्यजी महाराज भक्त सेवा मंडळी तर्फेन भव्य शोभायात्रा आयोजित केली. कोडीबाग श्री दुर्गादेवी देवस्थानाकडच्यान सकाळी 8 वाजता सुरुवात जाल्ली ही शोभायात्रा शहराच्या प्रमुख भागातल्यान वचून नंदनगद्दाच्या श्री गणपती देवळाकडे वचून या शोभायात्रेची सांगता झाली. या शोभायात्रेत ढोल ताशाच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, रामायण अशा अनेक हिंदू संस्कृतीच्या विविध रूपकाचेर आधारित वेश धारण करून महिलां पूर्ण कुंभ घेऊन आणि बाल वृद्ध हेमी हातात गुढी घेऊन शेकड्यांची संख्येन हजर आशिल्ले. तसेच कारवारच्या माजाळीत भांडीशिट्टा हिंगा संसार पाड्या निमित्तान शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर राष्ट्रीय सेवा संघातर्फेन कार्यक्रम केलो अशी माहिती प्रसार माध्यमाक दिला. हिंदुत्वाच्या अभिमानाने नवीन युग साकार करू, नवीन युग साकार करू, नवीन युग साकार करू, नवीन युग साकार करू. नवा युगाची नव आव्हाने, नव्या युगाची नवी आव्हाने झेलू आपण सहजपणे, झेलू आपण सहजपणे. मना मनातील संदेहाना, मना मनातील संदेहाना दूर करू या यत्नाने, दूर करू या यत्नाने. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. गोंय राज्यांतल्यान सोरो तस्करी जावच्या कंटेनरा सकट अंदाज 30 लाखाचो मुद्देमाल जप्त. सध्या गोंय राज्यांतल्यान कर्नाटक, महाराष्ट्र राज्यात चोरेन सोरो तस्करी जावची प्रकरणां वाडत आसात. शेनवारा रात्रीन फोंडेच्यान कर्नाटक राज्यांत कंटेनरांतल्यान तस्करी जाताना सोरो धरिल्ली घटना घडली. वाहन क्रमांक MH43 CK 5870 या कंटेनरांतल्यान गोंयच्यान चोरेन सोरो तस्करी प्रकरणाची अबकारी विभागाक खबर मेळटाच जागृत जाल्ल्या अनमोड अबकारी चक्रक्यार 3,66,000 रुपये किमतीचो गोंयचो सोरो जप्त करून या प्रकरणात भुवन मुराजी मुंबई हेका अटक केला. शिवाय 22 लाख रुपये किमतीचो वाहन, बर्जर कंपनीचो सुमार 3,75,000 रुपये किमतीचो पेंट असे सगळे 29,41,000 रुपये किमतीचो मुद्देमाल जप्त केला. कंटेनरात पेंट व्हरता म्हण कागदपत्र तयार करून व्हरतना अबकारी खात्यान अनमोड नाक्यार कंटेनराची तपासणी करताना चालकाल्या कॅबिनात चोर बॉक्सात रॉयल ग्रीन विस्की 20 बॉक्सा, ऑक्सिमेट गोल्ड कंपनीचे सोऱ्याची 10 बॉक्सा मेळ्ळी. ही कारवाई अनमोड विभागाचे अबकारी निरीक्षक महेंद्र नाईक हेमगे नेतृत्वात उपनिरीक्षक TB मल्लणवर, कर्मचारी श्रीकांत जाधव, दीपक बारामती, महंतेश हुन्नूर, श्रीशैल हडपद आणि प्रवीण होसकेरी हेमी आशिल्ले.
दांडेली ESI आस्पत्रे आवारात एक कार्मिका खेत्यान जाबून 12 टाके पडलात. उपचार सुरू असा. कारवार जिल्ह्याच्या दांडेली ESI आस्पत्रे आवारात एक खेत्यान कामगाराल्या पायाक चाबिली गंभीर घटना आयतारा सांजेर घडली. दांडेली ESI आस्पत्रे आवारात बांदकामाचे कॉन्क्रीट काम करून सांजेर घर वयतना आंबेवाडीच्या नवग्राम निवासी प्रवीण व्यंकटेश वासंदर हेमका खेत्यान चाबून पायाक जखम जाला. जखमीक ताबडतोब ESI आस्पत्रेत दाखल करून जखमील्या पायाक 12 टाके पडलात. पुढील उपचार सुरू असा. प्रवीण हेमका अजून 2-3 महिन्याची आरामाची गरज असून तेमगेल कुटुंबाक अरण्य खात्याकडच्यान परिहार उपचाराक आर्थिक मदत करू जाय आणि त्या खेत्याक धरून रानात सोडची व्यवस्था करू जाय असे नगरसभा माजी अध्यक्ष तसेच काँग्रेस प्रमुख तच्चर सौदागर हे मी प्रसार माध्यमामार्फत रान खात्याक विनंती केला. ಹೆಸರು ಪ್ರವೀಣ್ ಮನಿ ಗೌಟನ್ ಏನಾಯ್ತು ಅದು ಥರ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಮೇಲೆ ಕೆಲಸ ಮುಗಿತದ ಕಾಂಗ್ರೆಡ್ ಮುಗಿತು ನಮ್ಮದು ಅದು ಕೈಕಾಲು ತೊಳ್ಕೊಂಡು ಮನೆ ಕಡೆ ಹೊಂಟಿದೆ ಗಾಡಿ ಚಾಲು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅದು ಮಂಗೆ ಬಂದು ಕಡಿತು. ಎಲ್ಲಿ ಇಲ್ಲೇ ಸರ್ ಒಳಗಡೆ ESI ಹಾಸ್ಪಿಟಲ್. ಹಾಂ ಯಶಾರ್ ESI ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ. ಹಾಂ ಸರ್ ಇಲ್ಲೇ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದು ಕಾಂಗ್ರೆಡ್ ಕೆಲಸ ಇತ್ತು. ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಕೆಲಸ ಏನು ಕರಿಮಂಗವ? ಹಾಂ ಸರ್ ಕರಿಮಂಗವ. ನೀವು ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ನಿಲ್ಲಿಸಿ ಮನೆಗೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ರೆಡಿ ಆಗ್ತಾ ಇದ್ದೀರಿ? ಹಾಂ ಸರ್ ಕೆಲಸ ಮುಗಿತು ಸರ್. ಕೆಲಸ ಮುಗಿದಾಗ ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಚಾಲು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಮನೆಗಡೆ ಹೊಂಟಿದ್ದೆ ನಾನು. ಆಮೇಲೆ ಅದು ಒಂದೇ ಸಲ ಜಂಪ್ ಹಾರಿ ಬಂತು. ಎಷ್ಟು ಒಂದೇ ಅಲ್ಲ? ಹಾಂ ಒಂದೇ ಸರ್ ಒಂದೇ. ಎಷ್ಟು ಕಡೆ ಕಚ್ಚಿದೆ? ಒಂದೇ ಕಡೆ ಸರ್. ಅಂದರೆ ಇಲ್ಲೇ ಹಿಂಗೆ 2 ಕಡೆ ಆಗಿದೆ. ಇಲ್ಲೊಂದು ಕಡೆ ಹರಿದೆ ಇಲ್ಲೊಂದು ಕಡೆ ಹರಿದಿದೆ. ಒಂದೇ ಜಾಗ 2 ಕಡೆ. ಇದು ಪೂರಾ ವಾಟಿ ಎಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಓಪನ್ ಆಗಿದೆ. ಹಾಂ ಈಗ ಡಾಕ್ಟರ್ ಏನು ಹೇಳಿದ್ರು? ಡಾಕ್ಟರ್ ಇಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚು ಹಾಕ್ಯಾರ 12 ಹೆಚ್ಚೇನು ಹಾಕ್ಯಾರ. ಮತ್ತೆ ಆ ಕಡೆಗೆ ಈ ಕಡೆ ಇಲ್ಲ ಅಂದರೆ ಇಲ್ಲೇ ಹಿಂಗೆ 2 ಜಾಗ ಅಂದರೆ ಇಲ್ಲೇ ಹಿಂಗೆ ಒಂದು ಕಾಲ ಅಂದರೆ ಹಿಂಗೆ ಪೂರಾ ಹಿಂಗೆ ಬಾಯಿ ಹಿಡಿತಲ್ಲ ಅದು. ಒಟ್ಟು ಎಷ್ಟು ಸ್ಟಿಚ್ ಹಾಕಿದ್ದಾರೆ? 12 ಸ್ಟಿಚ್ ಹಾಕಿ. ನಿಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಜನ ಇದ್ದೀರಿ? ಮನೇಲಿ ಸರ್ ನಾವು 5-6 ಜನ ಒಟ್ಟು. ದುಡಿಯೋರು ನೀವು ಒಬ್ಬರೇ? ಹಾಂ ನಾವು ಒಬ್ಬರು. ಈಗ ಎಷ್ಟು ದಿನ ರೆಸ್ಟ್ ಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ ಡಾಕ್ಟರ್? ಏನಾದರೂ ಹೇಳಿದ್ರೆ ಅದೀಗ ಹೊಲಿಗೆ 2 ದಿನ ಗೊತ್ತರ ನೋಡ್ಬೇಕು ಸರ್. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिव गडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.